তবে মোস্ট ইম্পর্টান্ট গভর্নমেন্ট অফ ওড়িশা জিএপিজি ডিপার্টমেন্ট তরফর নোটিসটি রয়েছে অল ডিপার্টমেন্ট 41 ডিপার্টমেন্টর রিক্রুটমেন্ট রেভ্যু মিটিং কন্ডক্ট করা যে কি আপনার রিক্রুটমেন্ট স্টাটস কু নেই কালির ডেଟ୍रे होता जो कि आपंकर डेट रही 28/1/2025 आपंक ভিসি মাধ্যমে কন্ডক্ট করা নোডাল অফিসর মানে ইয়াকু কন্ডক্ট করেছিলেন এবং এইথিরে সবু ডিপার্টমেন্টর ভ্যাকেন্সি কু নেই আলোচনা করা 1.5 লাখ পদবী 5 বর্ষ ভিতরে পূরণ হব এবং 65,000 পদবী যে রয়েছে এটা 2 বর্ষ ভিতরে আপনার পূরণ হব এবং এইটি সেকশন চেঞ্জ রয়েছে 3,87,537টি পদবী আপনার সেকশন চেঞ্জ রয়েছে এবং রিক্রুটমেন্ট ওয়েব পোর্টাল কু রিপোর্ট করা যাইছিলা 94,819টি পদবী কিন্তু সেইথিরু আপনার 40,324টি পদবী আপনার ইম্প্রুভমেন্ট কমিটি কু এপ্রুভ করা যাইছিলা কিন্তু বর্তমান যে ভ্যাকেন্সি অছি 33,420টি পদবী আসবার অছি এটা সবু ডিপার্টমেন্ট পাই কিন্তু ওড়িশা পুলিশরে কেতে ভ্যাকেন্সি আসব সেই বিষয়ে আমি সবু কিছু জানিবা এবং বর্তমান আপনার জানিগলে যে নিহতি ভাবে ভ্যাকেন্সি বহু সারা ভ্যাকেন্সি আগକୁ আসবার অছি যেমিতিকি বর্তমান রিক্রুটমেন্ট চালছি ওএসএফপি আইআরবি हो कि ओडिशा पुलिस एसआई हो कि पीएमटी ड्राइवर हो आगक होमगार्ड रिक्रुटमेंट आसबार अच्छी ओआईएसएफ आसबार अच्छी ओडिशा पुलिस डिस्ट्रिक्ट कनेस्टेबल आसबार अच्छी तो ओडिशा पुलिस डिस्ट्रिक्ट कनेस्टेबल आपंकर आउ गोटे थर जो भैकेंसी आसवाक जाऊँगी ताहिरे आपंकर केते पदवी आसो और आपंकर सिलेक्शन प्रोसेस कौन रे विषय फुल डिटेल्स सबकि ए टू जेड जानवा से निहत भाव भिडियो को शेष जाए देखूँ तो आपण मैंने जानीगले सब डिपार्टमेंट केते भैकेंसी स्ट्रेंथ थिला एवं आपंकर भैकेंसी केते आसवाक जाऊँगी एवं ये आपण मैंने देखिपे कौ डिपार्टमेंट केते सब भैकेंसी रही कौ डिपार्टमेंट रे आमे जानिबा ओडिशा पुलिस डिपार्टमेंट केते भैकेंसी आसबार अच्छी एवं केबे आसीबो से विषय आगको फुल डिटेल्स सब किसी जानिबा तो एठी आपण माने देखि परथबे होम डिपार्टमेंट रे ओडिशा पुलिस मध्ये जाउची तो एठी देखि परथबे 3,854 टी पदवी आपनकर ओडिशा पुलिस रे आसीबार अच्छी तो ए भैकेंसी टी निहाती भाव 2025 सुधा आपनकर ए भैकेंसी टी आसीजिवो तो एथिरे जानिबा आपनकर एजुकेशनल क्वालिफिकेशन कोन रहबो आपनकर सिलेक्शन प्रोसेस कोन रहबो बयस कौन रही एथिरे आपनकर सब सिलेबस कौन सब रही से विषय फुल डिटेल्स सबकि जाना प्रथमे जाना एथिरे आपनकर सैलरी कौन रही तो देखो आपनकर सैलरी हूँ 21,700 टू नहीं आपनकर 69,100 पर्यंत आपनकर पे स्केल रही तापर जाना बयस जदि आपण मैंने जेनेल कैटेगरी बिलंगस कर 18 वर्ष रु 23 वर्ष पर्यंत ये फॉर्मटी को अप्लाई करें एवं जदि आपण मैंने एससी एसटी एससीबीसी किंबा वोमेन किंबा एक्स सर्विसमैन कैटेगरी बिलंगस करछंती आपण मानक पई एज रिलैक्सेशन रही 5 वर्ष 18 वर्ष रु 28 वर्ष जाए आपण मैंने ए फॉर्मटी को अप्लाई करें तापर जाना आपंकर शिक्षागत योग्यता बा एजुकेशनल क्वालिफिकेशन रही +2 पास आपण मैंने जदि +2 पास करछंती ताहेले ए फॉर्मटी को उभय मेल एंड फीमेल ए फॉर्मटी को अप्लाई करें तापर ये प्रथम आपंकर रिटन एग्जाम हम तापर आपंकर फिजिकल हम तो रिटन एग्जाम आपंकर टाइमिंग रही 120 मिनिट 2 घंटा एवं 100 मार्क आपंकर एग्जाम हम एवं ये जो एग्जाम हम आपंकर 100टा क्वेश्चन आसो 120 मिनिट 2 घंटार आपंकर टाइमिंग रही कौ टॉपिक रू सब क्वेश्चन आसो ना ओडिया लैंग्वेज इंग्लिश लैंग्वेज मैथमेटिक्स जनरल नॉलेज सिचुएशनल अवेयरनेस लॉजिकल रीजनिंग एवं बेसिक कंप्यूटर नॉलेज ये सब टॉपिक रू आपंकर क्वेश्चन आसो +2 स्टैंडर्ड लेवल आपंकर सब क्वेश्चन आसो नेगेटिव मार्किंग रही 0.25 जदि आपण मैंने 4टा क्वेश्चन भूल करछंती ताहेले आपंकर गुटे मार्क कटिबो तापर जानिबा कैटेगरी वाइज हाइट चेस्ट वेट विषय आपण मैंने देखिपे यूआर एससीबीसी मेल कैंडिडेट होते आपंकर हाइट रही 168 cm वेट रही 55 kg चेस्ट रही 79 cm रु एक्सपेंडेंट 5 cm फुले सारा 84 cm होता दरकार तापर यूआर एससीबीसी वोमेन कैटेगरी मानक पई हाइट रही 158 cm 47.5 kg वेट एवं ये आपंकर चेस्ट किसी भी मपा हम ना वोमेन कैटेगरी मानक तापर रही एससी एसटी मेल कैंडिडेट आपंकर हाइट रही 163 cm एवं वेट रही 50 kg एवं चेस्ट रही 76 cm रु 5 cm फुले सारा एक्सपेंडेंट 81 cm होता दरकार तापर एससी एसटी वोमेन कैटेगरी हाइट रही 153 cm वेट रही 45 kg चेस्ट किसी भी मपा ना यहपर हिसाब से आपंकर हाइट वेट चेस्ट रही तापर जानिबा एथिरे आपनकर फिजिकल कौन सब इवेंट रही मेल कैंडिडेट आपनकर 1.6 किलोमीटर रनिंग हम
6 ମିନିଟ୍ 30 ସେକେଣ୍ଡ ଭିତରେ ଆପଣମାନେ ଯଦି କଭର୍ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନେ କ୍ୱାଲିଫାଏ ହେବେ ଏବଂ ଫିଜିକାଲରେ କୌଣସି ପ୍ରକାର ମାର୍କ ନାହିଁ, ଓନ୍ଲି ଆପଣଙ୍କର କ୍ୱାଲିଫାଏ ରଖାଯାଇଛି। ତାପରେ ଓମେନ୍ ମାନଙ୍କର ରନିଂ ରହିଛି 1.6 କିଲୋମିଟର ରନିଂ, ଯେଉଁଥିରେ କି ଆପଣଙ୍କର 1600 ମିଟର 8 ମିନିଟ୍ 30 ସେକେଣ୍ଡ ଭିତରେ ଆପଣଙ୍କୁ କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତାପରେ ମେଲ୍ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ଆପଣଙ୍କର ଲଙ୍ଗ୍ ଜମ୍ପ ରହିଛି 3.66 ମିଟର ଆପଣଙ୍କର ଲଙ୍ଗ୍ ଜମ୍ପ, 3ଟା ଚାନ୍ସ ଦିଆହେବ। 3ଟା ଚାନ୍ସ ଭିତରେ ଆପଣମାନେ ଯଦି କ୍ଲିୟର କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ କ୍ୱାଲିଫାଏ, ନହେଲେ ଡିସ୍କ୍ୱାଲିଫାଏ। ତାପରେ ରହିଛି ଓମେନ୍ କ୍ୟାଟେଗୋରୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଲଙ୍ଗ୍ ଜମ୍ପ ରହିଛି 2.75 ମିଟର, এইটা ମଧ୍ୟ 3ଟା ଚାନ୍ସ ଦିଆହେବ। 3ଟା ଚାନ୍ସ ଭିତରେ ଆପଣମାନେ ଯଦି କ୍ୱାଲିଫାଏ ନ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନେ ଡିସ୍କ୍ୱାଲିଫାଏ ହେଇଯିବେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ଡ୍ରାଇଭିଂ ଲାଇସେନ୍ସ ଅଛି ଏବଂ ଆପଣମାନେ ଯଦି ଡ୍ରାଇଭିଂ ଜାଣିଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ମାର୍କ ମିଳିବ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ହେଭି ମୋଟର ଭେହିକିଲ୍ ଲାଇସେନ୍ସ ଅଛି ଏବଂ ଆପଣମାନେ ଚଲେଇ ଜାଣିଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ 5 ମାର୍କ, ଏବଂ ଆପଣମାନେ ଯଦି ଲାଇଟ୍ ମୋଟର ଭେହିକିଲ୍ର ଲାଇସେନ୍ସ ଅଛି ଏବଂ ଆପଣମାନେ ଚଲେଇ ଜାଣିଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ 3 ମାର୍କ, ଏବଂ ଏଇଥିରେ ଯଦି ଆପଣମାନେ ଡିସ୍କ୍ୱାଲିଫାଏ ହେଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ମାର୍କ ମିଳିବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ କଟିବେ ନାହିଁ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ମେଡ଼ିକାଲ ଏକ୍ଜାମିନେସନ୍ ହେବ। ତାପରେ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ NCC ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଅଛି ତାହେଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମାର୍କ ମିଳିବ। ତ ଦେଖନ୍ତୁ NCC B ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଥିଲେ 1 ମାର୍କ, NCC C ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଥିଲେ 2 ମାର୍କ, ଏହିପରି ହିସାବରେ ଆପଣଙ୍କର ମାର୍କ ରହିଛି। ତ এইটা ଯେଉଁ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ କହିଲି ଏଇଟା ହେଲା 2022ରେ ଆସିଥିବା ନୋଟିଫିକେସନ୍। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଓଡ଼ିଶା ପୁଲିସ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କନେଷ୍ଟବଳ 4790ଟି ପଦବୀ ଆସିଥିଲା। 30/12/2022ରେ ଏହି ଭେକେନ୍ସିଟି ଆସିଥିଲା ଏବଂ ୟା ପୂର୍ବରୁ ସବୁ ଅଲଗା ରୋଲ୍ ଥିଲା। ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କର ଫିଜିକାଲ୍ ହେଉଥିଲା, ଫିଜିକାଲରେ ଆପଣଙ୍କର ମାର୍କ ଥିଲା, ତାପରେ ରିଟିନ୍ ଏକ୍ଜାମ୍ ହେଉଥିଲା, ସେପରି ହିସାବରେ ଆପଣଙ୍କର ସିଲେକ୍ସନ୍ ପ୍ରୋସେସ୍ ରହିଥିଲା। ତ 2021ରେ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ ହୋମ୍ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ତରଫରୁ ଗୋଟେ ନୋଟିସ୍ ଆସିଥିଲା ରୁଲ୍ ଚେଞ୍ଜକୁ ନେଇକି, ଏବଂ ସେଥିରେ ରୁଲ୍ ଚେଞ୍ଜ କରାହେଲା। ପ୍ରଥମେ ବର୍ତ୍ତମାନ ରିଟିନ୍ ଏକ୍ଜାମ୍ ହେଉଛି, ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଫିଜିକାଲ୍, ଏବଂ ଫିଜିକାଲରେ କୌଣସି ପ୍ରକାର ଆପଣଙ୍କର ମାର୍କ ନାହିଁ, ଓନ୍ଲି କ୍ୱାଲିଫାୟାର ରହିଛି। ଏବଂ ସେହି ହିସାବରେ ଆପଣଙ୍କର ସେହି ଅନୁସାରେ এই নোটিসটি ଯେଉଁ ଦେଖୁଛନ୍ତି ଏଇଟା ମଧ୍ୟ ସେ ରୁଲ୍ ଚେଞ୍ଜ ହେଇସାରିଲା ପରେ ଆପଣଙ୍କର ରିକ୍ରୁଟମେଣ୍ଟ ହେଇଥିଲା, ଏବଂ ଏହି ହିସାବରେ ହିଁ ଆପଣଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ରିକ୍ରୁଟମେଣ୍ଟ ଆସିବ ଏହି ନୋଟିଫିକେସନ୍ ହିସାବରେ ଆପଣଙ୍କର ସବୁ ପ୍ରୋସେସ୍ ରିକ୍ରୁଟମେଣ୍ଟ ପ୍ରୋସେସ୍ ରହିବ। ତ ନିହାତି ଭାବରେ ଆପଣମାନେ ଏ ଭିଡ଼ିଓରୁ କିଛି ନା କିଛି ଜାଣି ସାରିଥିବେ ଏବଂ ଭେକେନ୍ସିଟି ମଧ୍ୟ ଆସିବ, ଆପଣମାନେ ଧୈର୍ଯ୍ୟହରା ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କର ହୋମଗାର୍ଡ଼, ତାପରେ OISF, ତାପରେ ଓଡ଼ିଶା ପୁଲିସର डिस्ट्रिक्ट कनेस्टेबल आसो। यहीपरि हिसाब से आपंकर सबकि बहुत सारा वैकेंसी आसबार अच्छी। तो निहाती भाव में आपण धैर्य रखु, निज उपर विश्वास रखु, परिश्रम कर चलतु, आपड़ निहाती भाव में सक्सेस पाइबे। एवं आपण मैंने मो चैनल किसी ना कि शिखिपार भिडियो टी निहाती भाव में गोटे लाइक करदे, कौन पाइना आमको मोटिवेट लगे।